ଶୋଇଥିଲୁ ମୋର ଚାଳରେ ତୋର କାରୁ ହେଇଥିବ ବଢିଆ ଗନ୍ଧରେ ଗାଧଉଛୁ ମୁଁ ସୁଇମିଂ ପୁଲରେ ଗାଧଉଛୁ ଜାଣିଛୁ ପଦ୍ମପତ୍ର ପାଣ୍ଟାଳ ମୂଳ ଢାକ ପିଲା ପାଣି ତୋର ଭଳିଆ ଛୋଟ ପ୍ରକାର ଠିଆରେ କାଢିବି ପାଣି अरे भाई बेला बेला गड़ी गड़ी बेला बेला गड़ी गड़ी काली रात्रे सपन देखे सिए पिंची मचोड़ी तोर तू पिंचुना देख रे तू पिंचुना देख अरे बाकुड़ा देखो रे जोड़ा केते को चुके बड़ई लुंगी भीतर पेंट पिंदी घुम्पी दबो भाई चढ़ई अरे भाई नाले नाले गला मुसा ए नाले नाले गला मुसा नाले मुसा केते बसा ता गंग तोले कला बसा साग करथिनी पठारी पठारी तने पड़ी गेला ठिया रे मो सहित जे पिरती करू पानी काढी देबी ठिया रे आ बोलो ठिया ठिया भारी पड़े सिया जुड़ा पहाड़ तला मांडिया तत्ते थापे थली गज भेंडिया तू बोलना मारी गांडिया ए गोइला बंदर पक कोन मांगिना लोक ये निजर मांगिना हेता आमुला पेड़ाए देता हल्ला हल्ला का बुदला का छाती के सुंदर आबू आटा तारे भाल का बुद्धवान करी काबू ठीक है तोड़े नले तोड़ो इंजिन बादे में बाजू ठीक है आप ठीक है सर अरे भाई ते खर पड़ी थी नोड़ा आपको देखली साबुन पेड़ दे खुले देखी मली छोड़ा अरे भाई चिचिरे तो काम और जब का तो दिले के जाऊ छी ना तो सुंदर मग होइता ऐसा सत्यनारायण पुरे रही छी चीले तो की मोर जब की तो दिले के जाऊ छी तोर बलिया ए साइने हळ हळ हई बुलुची एकने लिपिली ईशान कण काली रात्रि मो सपन देखली 3 लाख महाजन आग महाजन किए रे ना पाछ महाजन दुगुला परिका पान किला खंड दिए रे हम तो पान काटकी पान खाइबा मन छाना एक दिन पान रंगाइची 2 दिन पान चाटा चिकन 3 दिन पान रंगाइची और लगे भार पुला कुसा कुसी करी दिए रे मला कुसा कुसी करी भी नाही दिए रे संगे रही बिना ये रो साथे आई भी नाही एला पुराना इंजिन देखी दी तू कोबे हेलो हेलो बंदौड़ा रे कोइटे गछला पानी धरे धरे भूची बंदौड़ा रे कोइटे गछला पानी धरे धरे भूची ए माइना रो अंडरा नाते कुकर धरी सूची ए भांद बागरे भात कुमड़ा तम दे भाई जाको माई भाकोड़ा भांद बागरे भात कुमड़ा तम दे भाई जाको माई भाकोड़ा ए आसिका पाखरे मुंडे मरी ए साइड रे को गाना वाला तमे जाको सब गानी मरी बारी तोली मोंडा करीना हाथ बाजी गला कोंटा को तू बोल रे जा रात रे तू एड सदला ओंटा को अरे भाई काली झियो किमिति साबन निले चलिबो काली झियो किमिति साबन निले चलिबो ए गोरी झियो तुले पिरते गले ए से की मरिबो मोंडा बोले गया दौड़ देइबो ए बागा कमेंट मारी माने लाइन मारी माने झियो माने बिजली बत्ती हमको छुईने जड़ी देबो सपनार फटे जल्दी फर फटी फटे पूरा फोर फटे अरे भाई ये माइना गुण केते गाई भी ए माइना सदर मुतले छेना धरी केते पाई आंकर के जे 40 के पटल के जे 90 ए सपनार झियो दागो तर सेल पिटे देबे मंदिर ऊपर बना ऊपर दीटा गंगा जमुना दे तळर पत्री सुना कला कला बैंगन रे धड़ा जाते ए तो कला माइक नाही केमिते सोचे राते अरे भाई ए गछरे पाछे भंडा साइड रे किटा पदुई मंडल खाइले लागिबो ठंडा गछ तोड़ी गला एंटा कपरी भांडा को मपड़ी दिदा तोर मन करी देबी ठंडा आउ पिसा मेघपला नारू ये ढिमेड़ा तळको काई गलु दे तोड़ी देला बुढ़ा भालू आसुगा ता पासुगा रा पड़ती पानी मते म मुंडर वाला साथे आता बांधे रख देबी तते एले टोकी सुनी जा मो देहर रूम को गणी जा एले टोकी सुनी जा मो देहर रूम को गणी जा देहर रूम जेतिगी मुक्ति कोटैति सेतिगी ते ताली मार पालना का नसा के तार भालिया दासरे तगो म जाम करते बिदाकी
ସାରିଲାଣି ଖରା ହଉଛି ଆସିଲ ଘଟଣା ପଡାଲ ଠିକ କହିଲୁ ନାଇଁ ସବୁ ତୁ ଲଗାଲ ମାଠିଆ ମହତର କୋଇ ଲାଜ ନାହିଁ ଗେରେ ରହିଲା ଆସିଲୁ ଆମ ଗୋଡ଼ ପଳଉଛୁ ଏ ମୁଣ୍ଡର ଘଟଣା ଆଣିକି ତାଉ ପିଲା କାଲି ଯିବ ଘରେ ଦାନା ଦାନା ପଳା ଅଡରିଆ ଖାଇବା ଦବା କଣ ବେ ପଳେଇ ଗଛ ତମେ କହିଲାରୁ କିଛି ନାହିଁ ଆମ କହିଲାରୁ ତମେ ପଳେଇ ଯାଉଛି ନା ଏଟା ପରେ କେଟା ଭୁଲ ଅଛି ପରା ତମେ ଗମାତରେ କଣ କଣ କହିଲ ଆମେ ଗମାତରେ କଣ ଆମେ ଗମା ପୁଣି ଏବେ ନାହିଁ କହନାନି ଗମା ପୁଣି ତମେ ଆଷାଢ଼ ମାସରେ ଆମେ କାଲି କଥା କହିଲୁ ଗେଲେଇ ଡାକେ ଗମା ଡେଇଆ ଖାଉନୁ ହଁ ଡାକେ ଆମକୁ ତ ବଡ ଅଛି ଆମର ଆଉ ଗମାରେ ଆସିଲା ଗେଲେଇ ଡାକେ ଗେଲେଇ ଡାକେ ଗେଲେଇ କିଛିଟା ଆଉ ତ ଗଲା ଆମର ମାଇନା ଯାକ ଖରାପ ଭାବିଲା କହିଲେ ଆସିଲା ରାତି ଦେବି ଆମେ କୁକର ତା ବଡ଼ ଚାଲେ ତୁ ଗେଲେଇ ଡାକେ ବলଛୁ ମୁଁ ଆଉ ଠିକ ଅଛି ଆସିଲା ତୁ ଗେଲେଇ ଡାକେ କୁକୁର ଡାକିଲା କିଛି ଡାକୁଛୁ First time GMP tu Baril Bagara তোতে কেতে মুখ চুচি আরে মদনা তোতে কেতে মুখ চুচি আরে সুটি পড়ে গিয়া Emang berbira ni Coba Miss Karbi Barama Emang berbira ni Coba Miss Karbi Barama মদনার পুଅକୁ ମୁଁ ଦୋଳିରେ ଛାଡ଼ି ଦଣ୍ଡ କାମ ନାରେ ଆଜି ହୋଇଛି ବାଡ଼ି ଆରେ ଶୁଣି ଯା ତତେ କେତେ ମୁଖ ଚୁଚି ଆରେ ପେଟା ତୁମା Mo bhok lagila asla kona hindi goma dagela etla akon kam dhanda kichi nai to khali bhagwan asla nana jago slai asla chala didi ni kon re tami roti to asla ulla କୁଟି ଦିଅନ୍ତୁ ତ ଅଛି uri ଏଇଠି ଆଗତ ଆମର ଯେତିକି ଟଙ୍କା ସବୁ ଏକେ ଖଟିଆ ବାହାରିଛି କିଛି କାହାର ଫୁଟିବନି ଏ ସବୁ ନୂଆ ନୂଆ ଏବେ ଚାଲିଛି ଆଉ ଦି ଦିନ ତମେ ଯଦି ହଲେଇ ଦେଲ ସବୁ ତ ଲେଖା ଛିଟେଇ ଦେବେ ଆଉ ଉଲା ହୋ ବେ ଆରେ ମା ଏ ଗଡ଼େଇ କିଆ ମୋ ମା କିସ ଗାଳି କରୁଛୁ ମତେ ରଖୁଛୁ ମତେ କହୁଛୁ अब बे उला बे आजी कौन उला वा रा तू मुझे कौन से के कौन तीन सौ रात मारी ఏ చిప్పిని పెంచి सौ रात मारो ఏ చిప్పిని పెంచి रात मारो तीन सौ रात मारो तू चल तो जा इंजीनी करने तो बोला ବସଲା ତୁଇ ବସଲା ये मानो सोएरो पोतुटा कोन धरिया गेला ଲାଇଟା ଚାଲ हेंडल ଗଡ଼େଇ କିଆ କଣ ତୁ କୁକୁର तरा कोमळाडू बडा होरे ପିଠାରେ ବସ ପିଠା इतरो जाऊ पानी खाई पान डालला ए काटे रे ना हेलो मुरी अरे बोला ए कौन आला ମାତା ଉପରେ ନାଉଥିଲା ଅଠାବରେ ଯାଇଥିଲା ଭାଲୁଙ୍କ ସାଙ୍ଗଟା କରିବା ପାଇଁ ତମର ମେଟ୍ରୋ ରାଜ୍ୟ ମୁଁ ସା ଅଳିବିଆ କଣ ହେଲା ମୋର ଇଜ୍ଜତ କିଛି ନାହିଁ ତମେ ଇଜ୍ଜତ ହରେଇ ଦଉଛ ଜାଣିଲ ନାଇବା ତମକୁ ଖାଇବାକୁ ନାଇଁ ତ ମତେ ଖାଇବନି ତମ ପାଇଁ ଆଣିଛି ଖାଇବାକୁ ଦେଖିଲେ ତ ସାଙ୍ଗରେ କି ହଉଛନ୍ତି ମୁଁ ପଚାରିଲି କଣ ଆଣିଛ ବେଲେ ବେଲେ ପଟ୍ଟା ଉପରେ ନାଉଥିଲା ପଟ୍ଟା ଉପରେ କିଏ ନାଇବ କି ତାକୁ ପଚାରୁଛନ୍ତି ଆଉ ପଟ୍ଟା ଉପରେ ନାଉଥିଲା ତୁ ତ
ଘରେ ଦଉରେ ଲାଉ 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 ଲଗା ହେଇଥିଲା କାହାକୁ ଲାଉ ରେ ଓ ଲାଉ ଲାଉ ଆଙ୍କ ପାଟିରେ ଇଏ ହଗୁଥିଲା ଲାଉ ଲଗା ହେଇଥିଲା ପାଣିରୁ ହାତୀ ତାପରେ ରଖା ହେଇଥିଲା ତାପରେ ଲାଉ ଥିଲା ଆଉ ଅଧା ମୋ ଯାଇଥିଲା ଯାଇରେ ମୁଗ ଦାଇ ଓ କାଲି ଜାଣିଲୁ ବଡ କାଲି ତ ନରକର ବଡ ଥିଲା ଆଉ ଭାଲୁକୁ ପକେଇ ଶାଗ କରାଡି ଆଲୁକ ନାହିଁ ରେ ଭଲ ଭଲ ମାଣ୍ଡା ପିଠା ଓ ଛୁଆ ଝିଅ ପକେଇ ଶାଗ କିଏ କରିବେ ନାଇଁ ଇଏ Mami, mami, ତାର ଲକ୍ଷ୍ୟ ଅଛି angkai. ମୋ ଗାଡ଼ିରେ ଦେଖୁଟା ନୂଆ ଦିନ ଦେଖିଲେ ମତେ ହେତୁ ଯାଇକି ବାସ ଦେଖେ ଫୁଟିନି ତ କୋଡି ଭାଜିଲା କି ସେଟା କାକର ଲାଗିଥିବେ କୋଡି ଭାଜିଲା ଜିନିଷ ଅଣ୍ଟିଲେ ବାପା ଆମ ଡୁପ୍ଲିକେଟ କି ଆଉ ତୁ ଟିକେ ଚଲ এটা তো খাইয়ে খাইয়ে মতো না ପତଳା ଲାଗିଲା ଆମର ଟିକେ ଦାଦା ନଣ୍ଡା ବେଳରେ ଗଜେଇଥିଲା ବେଳରୁ କାଟି ଆଣାଇଛି ଓ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଓ ସେଥିପାଇଁ ନାଳ କେତେ ଜାଣ ନାହିଁ ପିଲାବେଳେ ତ ଥାନାରେ ଖାଉଛି ନା ଦାଦା ନାଇଁ ମୁଁ ଟାଙ୍ଗିରେ ଖାଉଛି ଘୁଟି ପଡି কোনটা কাটবে রে ওরালা ওরা ছল্লা এটা কাটে বলতে কোনটা যাবে সেই ঠিকই আছে তার হবে বাইয়াটা হতো না ମୁଁ ତ ଖାଉଥିଲି ସିଲି କରିଦେବି ତମ ସୁକୁଟା ଦରକାର ମୁଁ ଜାଣିଛି ଆମ ଘରେ ତମ ଯିବ ତୁ କୁଆଡ଼େ ଯାଉଥିଲି ଆମ ଘରକୁ ଆମେ ଜାଣିଛି ମାଇନା କହିଲ ଏଇଟା ଟୋଟାରେ ଟିକେ କାଟିଲ ତମେ ଯଦି ସେମିତି ଅଙ୍ଗରେ ମୁଁ ମରିଛି ନା ମୁଁ ମରିଛି ଛାଡ଼ିଦେଲେ ଆଉ ବଞ୍ଚିନି ମାଇନା ମୁଁ ଧରିଥିଲି ଏ ଅବସ୍ଥା କ'ଣ ପାଇଁ ହବି